हेलो फ्रेंड, कैसन बनी रहो लोग। उम्मीद हो कि रहो लोग बहुत बढ़िया हो हम आ रोपनी होखा था धान के। आ हमरा सरे में अभी पूरा रोपनी नहीं खे भेल, बाकी हेने हो गेल बाटे। पीछे देखाम नू तो पूरा ओने रोपनी हो चुकल बा। हमरो ओने रोपनी खत्म हो गेल बाटे, बाकी है खेतवा खाली बाकी बाटे। मसहनी भेल, पानी सूख गेल, लेकिन रोपनी ना भेल। खाली हिनकारा चलते रोपनी नहीं खे भेल। तो अपने लोगन कमेंट करके बताएम कि किनकर किनकर धान के रोपनी हो गेल बा। हमरा धान के रोपनी हो गेल बाटे, पूरा नइखे भेल, बहुत कम भेल बा, लेकिन हो गेल बाटे। चला लोगन सोनी आवा लोगन तब कौआ के मुंह रहते तो कौआ ना बोलते, खाली इहे बोली हम। अभी तो तोर कामे कर दे, नेट उधर जा रहल है। हां, रिचार्ज हमर हो गेल मोबाइल। कैसे को उनकरे से वाईफाई लगा कहनी है। हां, आ घर चलती हो रहू। हैं घर चले तब तो हम रिचार्ज करा लेल बनी। तो कहीं घर चले तो कहीं पड़ मोबाइल रिचार्ज ना रही भाई। हाँ, वाईफाई कनेक्ट कर के ना वो रिचार्ज करा लो मोबाइल से। ना ना रिचार्ज कहीं नहीं है ना। हम कहने बिहान रिचार्ज खत्म होई, लेकिन रिचार्ज हमारा आजू खत्म हो गया। वो हमरा खेत में आयला के बाद में। ई गलत बात बा कि ना? हैं, अपने लोगों ने कमेंट करके बताई भाई। खेत में आईनी वीडियो बनावे, खेत घूमे, खेत में भी मसहनी नहीं खेबेल, पूरा पानी सूख गेल बाटे। ई रोपाई कहिया एकर आईनी वीडियो बनावे तो रिचार्ज खत्म। जा करियो कहता घरे चलेला, साँझ हो गेल बा। रुक अभी चल जाई। आवरी खो